छत्तीसगढ़ ला भ्रष्टाचार के गढ़ बना दिन, अपराध के गढ़ बना दिन। हर चीज में मतलब पैसा चाहिए रहिस, हर चीज में सो के उठत रहिन तब से सुतत तक एमन ला पैसा चाहिए। कोयला में घोटाला, तो बालू में घोटाला, तो दारू में घोटाला, और तो और नरवा गरवा घुरवा बारी में गोबर तक खाय गिन एमन। डीएमएफ के फंड में घोटाला। आज कांग्रेस के कई ठन नेता मन और जो अधिकारी सहयोग करिन, आज 6-6 महीना, साल साल भर से जेल में हैं, हैं कि नहीं? ओमन के बेल नहीं होथे। आज गद्दा के सुतैया मन आज जेल के फर्श में सुतत हैं कंबल बिछा के। और तो और जो 5 साल मुख्यमंत्री के रूप में काम करिस भूपेश बघेल, आज ओकर ऊपर में भी एफआईआर होइस हे। आप ला मालूम है कि नहीं? एफआईआर होइस हे, और कोई अच्छा काम के लिए नहीं, कोई जनता के हित के लिए कोई संघर्ष करिस, ऐसे नहीं। महादेव सट्टा ऐप, महादेव सट्टा ऐप के प्रोटेक्शन देहे के कारण 508 करोड़ रुपया खाए के आरोप हे भूपेश बघेल के ऊपर में, और एफआईआर होइस हे। ये कांग्रेसिया मन 2018 के चुनाव में गंगा माता के अपमान करिन, गंगा जल ला हाथ में लेके कसम खाइन कि हम 36 वादा पूरा करेंगे। एक वादा पूरा नहीं होइस, गंगा माता के अपमान होइस। और यहाँ देवों के देव महादेव, महादेव ला भी नहीं छोड़िन। महादेव सट्टा ऐप में भी पूर्व मुख्यमंत्री के ऊपर में प्रोटेक्शन मनी, वो भी 508 रुपया खाए के आरोप और एफआईआर होइस हे। आज पूरे कांग्रेस में बिखराव हो गिस हे। रोज कांग्रेस छोड़ छोड़ के भाजपा में अभी तक हजारों व्यक्ति आ चुकिन हैं। मैं करीब 35 विधानसभा में जा चुके हूँ, 40 कार्यक्रम से ज्यादा हो चुकिस हे मोर। आज हर कार्यक्रम में कम से कम 300-400 और अधिक से अधिक 1500, 1500 कांग्रेसिया मन प्रवेश करत हैं भारतीय जनता पार्टी में।